कदम आदि क्षमा चाहोन। इन्ना नंग्है मझी नू जे प्रकृति इन्ना देन रई, इन्ना बहिन बगर सोचर कि धर्मेस चाला आयो नंग्है मझी नू इन्ना जे अवतार चिई, इन्ना एका लेखे सुंदर तरीका ती नाम नंग्है प्रकृति गही शोभान बढ़ाबआ गे, इन्ना नंग्है धर्म अगुवर गही शोभान भी नाम, इन्ना हरी दुनिया एथरा लक्की रई, एन्नेम नाम दव तुना ई सभान शोभा बढ़ाबआ गे, नम्है अगुवर गही इन्ना माल्यार्पण मना लक्की रई, दव तुना इन्ना माला अत्तर, टुपी अत्तर की, बाइज अत्तर की, नंग्है पाहियर इन्ना स्वागत मना लक्की रई। हे गा तमाम आयो बाबा भाई बहिन धार्मिक अगुवा, शुभचिंतक बहिन बगर, आयो बगर बाबा बगर ती आग्रह रई का होरमर नाम आर गही स्वागत के लिए आर गही नाम दव तुना होरमर पाहियर गे जय धर्मे नचोत, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। नंग्है पाहियर गही भी इन्ना जय जयकार मन्ना चाही। से ले ओंघोन नाम धर्म अगुवा, समाज अगुवा, धर्म गुरु, होरमर गही नम्है मझी नू जय जयकार मन्ना चाही। से ले ओंघोन नाम होरमर ती पहिले जय जयकार ननोत। तो होरमर नीम जय जय बाके। चाला आयो गही, धर्मे बाबस गही, धरती आयो गही, धर्म गुरु बंदन बाबस गही, धर्म अगुवा होरमा भाई बगर गही जय। होरमा जितना भी रअनर पद्दा खेपोता, एंग्है अयंग बंग भाई बहिन बगर होरमारिन इन्ना दुलार बलर नम्हा चोन्हा एम जामोरिन होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे ननदन, जय धर्मे। अब नम्है मझी नू स्वागत और परिछन और साथ में इन्ना नीम माल्यार्पण नंजकर अक्कु नम्है बेड़ा नंग्है पाहियर गे चिअना रई, आर गे बारी बारी ती नंगा गे मोका चिअना रई। से ले इसन तमाम हेद्दे गे छटा बरचका एंग्है बहिन बगर नीम सोचार की बरचका रअदर, अच्छा कत्थन उइय्यूर बअर की बरचका रअदर, इन्ना विश्व आदिवासी दिवस गही जे शोभा रई, आ शोभान परदआ गे नाम अच्छा अच्छा इन्ना जे निम्है मझी नू गुण रई, आ गुणन तेंगा गे नीम बरचका रअदर और तमाम छोटे छोटे ख़द्द ख़र्रर सिखरआ गे एरा गे बरचका रअनर। नाम इसन अच्छा कत्थन उइयोन तो अक्कुन होरमर इसन तंगआ तंगआ नामे, पद्दा गही नामे, इसन चिओर संचालक भाई बगर गे, इन्ना पेसआ गे, नामे पेसआ गे सुविधा मनो, एन होरमर ती चाहोन का इन्ना नीम छोटा छोटा कला जलूर इसन प्रदर्शन ननके। तो इतना बअर की होरमारिन एन आगे तरा एंग्है सभान होतन, से ले होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे।